आहा हा, आखिर अतना दिन के सिंचाई रोपे अउ मेहनत के बाद अतिक पान जामिस मोर दाढ़ी ह। नहीं तो बिना दाढ़ी के माई लोगन कस दिखथे थोथना ह। जइसे बढ़ाथे किसान के मान ओकर खेत के धान, वइसे होथे मर्द के दाढ़ी ओकर आन बान शान। अरे वाह, का शायरी मारे हंव। अइसने शायरी मारहूं त एक दिन बहुत फेमस हो जाहूं। ओहो, राक्षस सही दाढ़ी ल बढ़ा ले हे अउ माई लोगिन अइसन दर्पण ल धर के बइठे हस। दे दर्पण ल एती। दाढ़ी ल अतेक काबर बढ़ाए हस? बने बड़े बड़े होही, ओकर बाद साग बना खाबो। सीधा सीधा पूछबे त अंते तंते गोठियाथे। अरे बेटा जात मन ला ना अइसने दाढ़ी मूछा शोभा नहीं दे। त का अतनी बड़ बड़ दाढ़ी म बेनी गाथों, तब बने दिखही? तोला तो कुछो बोलना पाप हे। ओ फागू भैया ल देखेस, बने चिक्कन चक्कन दिखथे बिचारा हा। वो साले मेहला के बारे में ना मोला झन बता। चंपा कली नाचा पार्टी में परी बन के नाचथे, तेकरे सेती सबो ल सफा चाट करके रखे रहिथे अउ मार ओकर तरफदारी करत हे। कटवा ले अभी अइसन, नित बाद में ना तोर ये खेत में ना हार्वेस्टर चलाय लग जाही। दाढ़ी के मतलब समझथस? दाढ़ी के मतलब मर्द, बेटा जात, डउका जात। जेकर पास दाढ़ी नहीं, ओकर पास गाड़ी नहीं। गाड़ी तो तोरो पास नहीं हे। लगथे ज्यादा होगे। हाँ, त का होगे? आज नहीं त कल ले लूहूं। अरे का करबे दाढ़ी ला जंगल अइसन बढ़ा के? का बताओं रे, एला मोर दाढ़ी के पाछू पर गे। शेर भालू पालहूं, जंगल सफारी खोलहूं एमा। 100-100 रुपया टिकट मा, आओ भैया जंगल सफारी घूम लो, आओ भैया जंगल सफारी घूम लो करके ठेला लगाहूं एसो के मातर मा। नइ कटास ना, त दाढ़ी रखे के फायदा बता। अब तोला फायदा घलोक जानना हे? हाँ, नइ कटास त फायदा जानना हे। दाढ़ी रखे के फायदा, पहली फायदा कि दाढ़ी रथे, दूसरा फायदा गाल ला मच्छर नहीं चाबे, अउ तीसरा फायदा ये, जब हाथ ह गीला रथे त हाथ ला पोछे बर कहीं नहीं रहे ना, त दाढ़ी में पोछ लो, दाढ़ी में हाथ घलो पोछा जाथे अउ दाढ़ी घलो सेट हो जाथे। हाँ, हाँ, बस, बस, होगे, रहन दे, तोर दाढ़ी के ना निबंध झन सुना मोला। तहीं तो पूछत रहेस, त बताना मोर फर्ज हे, अउ शायद तैं नहीं जानस कि बहुत झन के मा दाढ़ी नहीं आए। नहीं आए तो नहीं आए, जरूरी थोड़ी ना हे आना। जरूरी? जरूरी काबर नहीं हे? बहुत जरूरी हे। काबर? तुंहर दाढ़ी कोनो केला छिलका हे का, जो होना जरूरी नहीं? देख, फोकटे फोकट के दाढ़ी के नाम में झगड़ा झन उठा। ते नहीं जानस, जब बुढ़ापा में नहीं बाँचे मुड़ी के माया जाल, ओकर बाद भी बाँचे रथे दाढ़ी के ये बाल। अउ एकर बाद भी अगर तोला शक हे, त तोला देखा। ये देख, तोर बाबू फोटो। देख जी, ते मोर बाबू ला बीच में झन ला। ठीक हे, त तोर बाबू ल खिस्सा म डाल लेथन। अउ वैसे भी तुम महिला मन ला हमर दाढ़ी के कीमत नहीं पता। हाँ, हाँ, चल, चल, सब पता हे मोला तुंहर दाढ़ी के कीमत। दुर्गेश नाई बताए, 20 रुपया दाढ़ी अउ खखोरी फ्री। अउ इतवार के चले जाबे अउ कटवा लेबे अपन दाढ़ी ला, नहीं तो। नहीं ते का? नहीं ते तोला दो टुकड़ा में काट दूहूं। अइसे का? मतलब अपन आप ला कटे ले बचाना हे, त दाढ़ी ल कटवाना हे। हाँ, उही समझ ले। अच्छा, एक काम करथन, चीट पत करथन। अगर चीट आइस, त मैं दाढ़ी नहीं कटवाऊं, अउ पट आइस, त तैं जीतेस। बता, का आय होही? पक्का पट आय होही। देख, मैं जीत गया हूँ। अब मोर दाढ़ी में नजर झन गड़ाबे, नहीं ते। नहीं ते का? नहीं ते महाभारत होही।